ए, रोज जाबो कबे? हो, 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 हो। बस्ती वाले सब कोई सुनो, लक्ष्मण के टूरा हा टेमन के टूरी ला भगा के शादी कर ले हे। आज ओकर फैसला होना है। कुंवर के भर्री में 4 बजे सकलाना है हो। अब तगड़ा मीटिंग होही पड़ता। हाँ, वैसे तो लागत है। आज मजा ही मीटिंग। सबो झन ला जोहार, जोहार गा। बैठ जी कोटवार साहब, बैठ जी मलकान साहब, बैठ सोरी साहब। कैसे जी कोटवार साहब, काय बर बलाए हस, काबर मीटिंग रखे गे जी? अब बात ऐसे जी, गांव के सियान हो, लक्ष्मण के टूरा अउ डेमन के टूरी, ये मन भाग के शादी कर ले हे। हाँ, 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 अच्छा, अच्छा, अच्छा। अउ बस्ती के मन ला कोई ला पता नहीं है। हाँ, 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 अच्छा। उही फैसला करे बर ना ये मीटिंग ला रखे गे हे। मोर लड़की के परवरिश में खराबी रहिस होही गा, का करबे? ठीक है ना जी, ये फैसला ला बिल्कुल मीटिंग में ले जाही। क्यों जी पटेल साहब? हाँ, हाँ, सही बात है ना। कैसे जी, तुमन कब ले मन बना डारे बर बिहाव करे के? हमन तो प्यार करथन ना गा। यार, ते प्यार करथे तें? ते प्यार करथे, तुमन प्यार करथे तुमन? देख ले गाँव वाला हो, एमन प्यार करथे एमन ह। एकर से हमर समाज में का प्रभाव पड़ही? का सीखही लइका मन ह? कैसे पटेल? गलत है, गलत। इंग्लिश लिटरेचर करथे एहा। तो ओकर गुरुजी मन ऐसे सिखाए होही प्यार करे बर। बिल्कुल मोर बेटा सही बात कहत हे, एकर बिल्कुल फैसला होना चाहिए। बिल्कुल होही जी गौंटिया, शांत रह तें ह। का सीखही गाँव के लइका मन जी, कैसे बात हो? कैसे? पहली कोन बोलिस? का? पहली कोन बोलिस जी? काला? अरे पहली इलू इलू कोन बोलिस? इहा बोलिस हे। रोगहा ओ दिन ब्यारा में आँखी मारे भुला गे। हव, हव, मैं ही पहली बोले रहे हूँ, जो फैसला करहू, मंजूर है। हाँ, बिल्कुल फैसला होही। कैसे पटेल? हाँ, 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 चलो बैठो, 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 बैठो। हाँ, हाँ, ठीक। कैसे जी प्रताप, अगले बैठक में फैसला करो, बनी नहीं? वाह, उसने कैसे होही? इसने कर करके तुमन मीटिंग मतलब पेंडिंग करके रखे हो। भाई, अभी तक एक ठन फैसला नहीं होए। ये फैसला अभी होना चाहिए, अभी होही चाहिए। बिल्कुल होना चाहिए, बिल्कुल होना चाहिए। हाँ, हाँ, अभी चाहिए फैसला। अरे भाई, जो भी फैसला है, चल करो, चार झन में मंजूर है। अरे भाई, मंजूर फैसला लूहू, अउ मान्य है, अउ मुटुरा तो होशियारी मार डारे हे। कैसे जी प्रताप, तोर काय राय है? एमे काय राय जी, ये सब नियम हे, जानथे आदमी मन ह। ऐसने स्थिति आए के बाद काय काय लागथे तेला, उसने करो ना जी। हाँ, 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 सही बात है। कैसे कोटवार, ओकर नियम ला बता। गांव के नियम के अनुसार से दो ठो बोकरा दिही, 5000 पैसा दिही। हरामी हो। अभी परता पड़ी। कैसे जी प्रताप, तोर बोकरा ला कब देत हस? का के बोकरा जी? चूतिया साले। ये क्या हो गया? ये